बीच में करो ना, बीच में ধরে পারো কাই কানে না না খাই আসেছে বলে আবার ঝুল লাগা ছিল শরীরে শরীরটা এবার হাই ফাটতে আসে গেছিল সেই সময় খেলনা না না হবে তাও বসে মন এ ইধর নেই আর রে বুঝ তার নিচে মা দেগা সমঝা अमृत कर पा दे ना पैन टाक जल पा मोड़े मान मेन मोड़े जल माना रकम लाइन आईटेम मार्केट ए साइड में नहीं एकदम उधर रहो बीच में रहो बीच से रहो बीच से रहो ठीक है।